ले न भला, तीजा ह आ गय, तिहार ह। सबके बेटी मन मइके आवत हे। मोर नतनीन मन रस्ता देखत होही। अउ ये बेटा हे, अपन बेटी मन के घलो एकर धियान ह नइ हे। बाहिर बाहिर म किंदर के दारू पानी पी के किंदरत हे। अब का करंव, नाती ला भेजंव, अब कइसे करिहंव? अरे बाबू प्रीतम, ए बाबू गा, अब ले न भला, यहू टूरा ह कहाँ कहाँ दे गे, पता ही नहीं, यहू कहाँ मर जात हरे रोगहा हो। का बतावंव रे लइका हो तुमन ला रे, कहाँ गए रे? ए प्रीतम। हाँ दाई, का हो गे दाई? बाहर लइका हो। ए जी, ए। ए जी, सुन। का हो गे? का हो गे? बिहनिया हो गे, बिहनिया। अरे, बिहनिया हो गे? हाँ। पानी पी लो। ले, अब पिया। कइसे ढंग के आज एकदम सबेरे सबेरे उठात हस? कोई राज वाले बात हे, कइसे लगत हे? मोला तो समझ ही नहीं आवत हे। राज वाले बात समझ नहीं आथे। अरे, वो दिन तो पानी लात नहीं उठात रे, आज पानी लात कइसे उठात हस? का हे ना? हाँ। रोजे रोजे तुमन बुता करथव। हाँ। कपड़ा धोथव। हाँ। खाना बनाथव। सही चीज हे। है नी? हाँ। सबे बुता करथव। अब आज मत करो तुमन। काबर? आज सब्बो बुता मैं कर देहूँ। अरे वाह। हाँ, तब तो अब तैयार हो गे हूँ। का चीज? तीजा आथे, तीजा। अच्छा, तीजा आथे त तीजा ला तो महूँ जानत हूँ। आवत हे तीजा कहिके त हो का गे? त हमला नहीं हे। अरे, पगलिनी तो सबके बहू बेटी मन ह तीजा आथे, जाथे। काबर तोला नहीं भेजूं? त भाई कहिस हे नहीं आंव कहिके। हाँ? मोर भाई ह नहीं आय, तुही जाहा छोड़े बर। कोन ला? मोला जी, अउ कोन ला? अच्छा, तोर भाई हा मोला मोटर दे दे, बाइक दे दे, तो कहाँ दे दे, साइकिल में तक नहीं दे से, मैं कामे नहीं हूँ। आयो रे माँ। जा तोर भाई का फोन लगा के बोल दे, वो आके स्वयं तोला तीजा ले जाही, समझ गेस ना? वो मोला काला दे, तो गाड़ी दे, एक ठो टूटा साइकिल दे, कामे में ठार के लेगहूँ तोला तीजा। जा तोर भाई का फोन कर दे, वो आके ले जाही, समझ गेस ना? अउ अइसने चिल्लाता हो हर हमेशा। नहीं, नहीं, मैं नहीं लेगहूँ, मोर का टाइम नहीं भाई, मोला कनहूँ नींद लगत हे। जा देख ते कइसे करबे, या तोर भाई फोन करके बुला ले भाई, मैं सोवत हे का। फोकट करे सबो बुता ला, कर दे रहती। फोन लगा, हाँ, चल, अभी ना थक गया। कहाँ की? अर्चना? अरे। हाँ। ए जी अर्चना। हाँ, आई आ गे जी। हाँ। हाँ, भारी अति थके तो दिखत हे, का काम हे पूरा। उतार देथंव। काम, ऑफिस के काम बहुत ज्यादा हो जाथे ना जी। ओहो, अच्छा, त बैठ, मैं तो चाय लेके आत हूँ। ले जा, चाय लेके आ। ए, चाय। या? पी ना, ठंडा हो जाही। अब का बात हे, आज दूध वाला चाय बनाए जी? हाँ, काय ना, लाल चाय पियत रहे, मैं सोचे रहे दूध हमारे हे, तब आज बना देथंव। कइसे लागत हे? बने लागत हे? वाह। आयो रे माँ। भारी टेस्टी बनाए जी आज, मजा आ गया। तो अब खाना निकालो। खाना निकाल मैं? हाँ। अभी नहीं, अब चाय पीते हो कब जल्दी, चाय के बाद तुरंत थोड़े खाना। चल, मैं तो जल्दी चाय पी, मैं तो हाथ पैर दबा देथंव। अच्छा। पानी निकालती हूँ। अरे, त गिराई देबे का जी? अब ले करत हे त थोड़ा ढंगी से कर दे अब। मोला नहीं कितने में डाल देते हैं? ए ले, ए ले। सुनो ना जी। का हे जी? आज बहुत थक गए हे, नहीं? बहुत थक गए, हाँ, बहुत ऑफिस के काम ना, हाँ। बहुत ज्यादा बढ़ गए हे जी। पूरा मैनेजमेंट देखे ल पड़थे हॉस्पिटल के, है ना? सुनो ना जी। हाँ जी, बोल ना। मैं ना कहत रहे। का कहत रहे? अब्बड़ दिन हो गए अपन मइके नहीं गए हैं, अउ जानत तो हस का आथे तेला। का आवत हे भाई? जब जब तक मइके के नाम म का आवत हे? नहीं जानत हस का आवत हे तेला? तीजा आवत हे तेला। तीजा आवत हे? हाँ। हाँ, जानत तो हाँ ओला। तो मोर मइके नहीं भेजत। या, तभे तो मस्का लगात रहे, जब समझ में आई तोला। तभे आज चाय लात हे, गोड़ दबा, ओकरे से गोड़ दबा हे। मया करथों तेकर हरे। का पता, मोला तो लगथे ते गोड़ दबा दे, त मोर नरी ल दबा देबे। कइसे कहिथस जी? कइसे तोर नरी ल दबा दे हंव मैं ह? त दबाथस एको दिन? आज कतेक मइके जाए के मन होइस हे ना, त गोड़ दबात हे, मालिश करत हे, कि ख्याल रखत हे। नहीं ना जी, तोर मया तो करथों। ठीक हे, मइके जाबे तोला कब मना करे हंव? तोला बहुत प्यार करथों ना। हाँ। त तोला कइसे मना कर सकत हंव? लेकिन अभी 15 दिन बचे हे। पर सब्बो संगी मन आ गे हे, मोला फोन तक करे रहिस हे कि हमन आ गे हन, तैं कब आबे, अइसे कहिके, मोला जाएच नहीं देत ना। तोर सहेली मन, तोर बहिनी ल भेजे हवय? मैं जानत हंव, मोर दीदी हे ना, आ गे होही, मोर जीजा भले गरीब हे, लेकिन ना दिल के बहुत अमीर हे, तोरे सही नहीं चिपका के रखे रथे। सुन ना, मैं तोला काबर नहीं भेजंव जानथस? काबर? जानथस? काबर? तोला छोड़े के मन नहीं करे रे पगली। मैं जानत हंव, मइके भेजे के बारी आथे ना, त मया देखाथस, जान। नहीं, मैं सही मया करथंव, सही च मया करथंव, पता हे? त जब जाथस ना, त ना, मोला रांधे पोए लगथे, बर्तन सब। नहीं, मैं कहेंव त जाथस ना, त तोर अति सुरता आथे। अइसे का? हाँ। त नहीं रह सकंव, तेखर सेती। ले चल, ठीक हे, जा तैयार हो, बैग वैग लहे कर ले, चल तोला अमराट लाहूं। हाँ, ठीक हे, ले जा। हाँ। है ना जी, पंचू? कतका टाइम लगा देथे तैयार, देखो तो। मइके जाथन। मेकअप ला। एक ही साड़ी धर के जाओ। अरे कम से कम वही साड़ी पहिने हे, नहीं तो आंदर मार सज संवर के जात रहे। अरे हो तोर बेटी ला। दाई। भाई कथे आबे तीजा पोरा में। ए दाई, ए दे पहुंच गेन दाई। दाई। आगे बेटी। हाँ, आगे। अरे, खुश रहो बेटा, अरे, खुश रहो। गोड़ हाथ पिरा गे वो, एकदम थक गेंव मैं। कतका दिन के देखे रहे मोर बेटी, काबर नहीं बीच में देखे घलो नहीं आवा, अपन डोकरी दाई ला। बुद्धि में भुला रहे। कइसे करबे, दुख तकलीफ बढ़े रथे गा, घर में भी तो काम बढ़े रथे। एक तो हमन के गरीबी परिस्थिति में तोला जा देखे जाए बर मैं कौन का भेजव, ये हे त अपन बूता काम लाथे। साग भाजी चलत हे बेटा, चाउर चुर चलत हे। तोर बाप हे ते तो किंद रहिया हो, हाँ। का करो, हैं? आजा करो, तुही मन मोला देखे बर हो, कई दिन जी हो ना, कई दिन। वो सब ला छोड़, हाँ। मोला पानी नहीं दस का पिए? देथंव बेटा, देथंव रे, गोठियात हंव अभी, मैं लावत हंव ना बेटी तोर बर पानी। दाई, ये दे दीदी जीजा मन आ गे, पाँव लागत जीजा। खुश रहो जी, खुश रहो। कतेक बेरा के निकले रहे जीजा? कतका बेर ले रेंगे रहा बेटा, घाम मरे मुँह ललिया गे रे तुंहर रे। ए दादा, मोर बेटी ला कतका दिन ले देखे रहे हो, काबर नइ लावत देखाय ला? डोकरी दाई चल देख के आबो कहिके। टाइम नहीं मिला दाई, ड्यूटी उटी के मारे। अब एक झन तोर साला हे, हाँ। तेला तो चल देथे काम बूता म, वही चाउर दार पुरोथे। अउ तोर ससुर हे, तेन तो घुमक्कड़ राम हे। अरे, हमर ससुर के बारे में छोड़। त का करम, दारू पी, घर में हवा नहीं हे। ते ना वो जन कहाँ निकले हे बेटा, बिहान भाई के पता नहीं। पौवा पानी चक्कर में निकल गे। तो का हे, ओकर वही बूता हे, वो उंडे रथे, कतको ना के दाई, तोर बेटा उंडे हे वो। त ते टूरा बूता के काला भेजव, मर रे भड़ुआ। त हमर डेढ़ सास आगे नहीं? आगे, आगे हे बेटा, आगे। आगे। चलो तो अंदर में। चल ना, पानी वानी पी ले, बेटा, ले बेटा, पानी उनी पिया। दाई, दीदी कहाँ हे? नहीं दिखत दीदी। काय नोनी? आ गे। ये दादा, कतका दिन के बाद मिले हन। हाँ। पूरा दीदी। खुश रह, स्वस्थ रह, बने रह। घर में गोठियाय नहीं दे, देख ना। आके बाय गोठियात रथे, टेरे टेरे। मैं जानत रहेंव तैं आ गे कि तभी मैं कब के जोजियात रहेंव, जाने रहे कि हाँ, तब घर में तैं सुरता नहीं करच। करथंव तो तोला। तब फिर? अर्जू, आय? ले अब होगे जी भेंट भले यहाँ। जेन हमन कभू नहीं मिले हो, त इसे एकदम से मार भक्कम मया जागत हे तुम देख, देख, तभी तो कहत रहे, मोर जीजा भले गरीब हे, का होगे? है लेकिन देख, अच्छा, बीच के अमीरी देख के, देख, पहले भेज दिया होता है, हाँ। जात हम आया, टाइम हो गया, चल। तो कुछ खा पी ले। बैठा ना जी, अभी तुरते जहा, अभी इच्ची तो आया ना। दाई कहाँ हे जी? अंदर में हे। ये दे तो हारा होगा। ये ले, ये ले, पानी तक नहीं पिए हच अभी तक, हाँ। तैं तो पानी बर गे रहे, दाई तहरे दे। ले, ले, पी ले बेटा, पी ले, पी ले, पी ले। घर जहाँ का तो देख ना। ये का घर जाही अभी हो? काम हे दाई, ये पानी पी ले रहे हाथ हम सब धोए नहीं हाथ। तो सुन ना, काम ज्यादा रहिथे, जानत हव, अउ ऑफिस वाला काम हे। हाँ। ड्यूटी में जाबे नहीं त नौकरी के सवाल रहिथे दाई। हाँ, है ना? वो बात है। ये दे तीजा बर हमन आबो ना, हाँ। एमन उपास रही, हाँ। त इकर उपास ला तोड़े बर आबो हमन, हाँ। हाँ, हाँ। दूनों साढ़ू, हमर साढ़ू ल फोन लगा दूँ, संग में धर के ले आऊँ। ले ठीक हे, हाँ बेटा, हाँ। ठीक हे ना? हाँ। त वो दिन रुकबो हमन, हाँ। हाँ। तुमन बढ़िया रोटी पीठा बनावा, हाँ। लइका बच्चा मन ला। हाँ बेटा, हाँ। हाँ, ठीक हे, जात हँव दाई। ए साले परेशानी हे गा, ए जब ले बाई जी ह तीजा चल दे हे, तब ले रंधई गढ़ई मोर दिमाग खराब हो जाथे। कभी भात रांधथों त वो पच पच ले हो जाथे, अउ साग पान रांधे तक नइ आय। का करों, का नइ करों, मोर तो दिमाग अइसे खराब हो जाथे। साले पौवा पानी पी के, आय, उही डहान होटल बासा डहान मछरी अंडा कुकरी खा लेतेंव ते लगथे। अब अतिक जान होगे साले चुरे नइ हे साले भात ह। आय, अब भूख के मारे मैं मरत हँव। ये साले आगी तक ढंग से नइ जलत हे। अइसे लगत हे कि साले ना एमे पानी वानी ना रुतो देथों तइसे लगथे साले। का करों, का नइ करों, समझ नइ आत हे साले मोला। साले कंझासी लग गे यार। काय करों, काय नइ करों। अरे, काकर फोन आत हे? हेलो। हाँ, साढ़ू भैया प्रणाम। अउ खुश रहो। अउ का हाल चाल, सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया भैया, आप मन के आशीर्वाद से। अरे भाई, के मैं तो परेशान हो गया यार। कैसे परेशान हो गया? अरे एक अकेला आदमी हँव यार, रांधे गढ़े के बड़ा परेशानी, साले के साग पान बनाए नइ आय, भात ला रांधथों गिल्ला हो जाथे, काय करों, काय नइ करों, तइसे लगत हे। अब त कइसे करबे साढ़ू, उही हाल तो मोरो हे गा। बड़ा समस्या हे, त का प्लान बता तो। अब तिही बता भाई, मोर तो दिमागे काम नइ करत हे साले, घर में एक तर रहे नइ भात हे यार। हाँ, त सुन ना। हाँ, बोल ना। आज तीजा हे। हाँ, आज तो तीजा हे, महूँ जानत हँव। त दाई मन ला कहत रहिस, हमरा बर गे रहेन त। हाँ। कि तीजा के दिन आ जाते बेटा कहिके। अइसे का? हमर बाई मन ह उपास हमरेच बर रहिथे। हाँ, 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 हाँ। हाँ। एक काम कर ना, सुन ना। बोल ना, बोल ना। तीजा बर जाबो। हाँ, हाँ। उही बहाना पूरा पार्टी। हव यार, कहाँ साले रंधई गढ़ई परेशानी में परे हे। उही बहाना में चल देबो त मजा आ जाही। त सुन ना साढ़ू। बता ना। मोर कर तो गाड़ी नइ हे, मोटर नइ हे, साइकिल तक नइ हे साढ़ू। अब तोर हे करहूँ भैया, अब ते अलग आदमी से भाई। अरे, त मोर रहत ले का चिंता करथस तैं भैया? अइसे का? हाँ। त ते गाड़ी लेके आ ना, त संग चल देबो। ये तो मैं सट ले दो, हाँ। हाँ, हाँ। ले जल्दी आ, मैं तो रास्ता देखत हँव। हाँ। हाँ, हाँ, चल दादा, एक ठन कपड़ा उपड़ा बदल। मजा आ जी, ले रखा, साढ़ू जल्दी आ। हाँ, हाँ। हाँ, हाँ। अरे, कहाँ ढुलढुल? अरे, कहाँ जाहूँ यार? भाई के ससुरार जाए के तैयारी चलत हे। हाँ। मोर साढ़ू ल बुलाए हँव, है ना? त आज ससुरार में जाके पार्टी वार्टी मनाबो रे भाई। अइसे कि जात न ते तो डिडवा राम आदमी से यार भाई, आय, ते तोर तो बाते नहीं अरे यार, काय तुमन डौकी के गुलाम, खाली डौकीच कले हे जाथव, डौकीच कले। अरे फैमिली परिवार वाले न यार। फैमिली। तोर जइसे डिडवा राम थोड़े यार। हमन देख डिडवा कतका बढ़िया जेती पाती घूमथन फिरथन, तुमन आड़ बसते तहाँ डौकी खोली में दे, चिपट जाथा, तुँहर ले बढ़िया हन। हाँ, त बढ़िया था, उहला कहा तो मजा तुही ले ठीक है। हाँ। अब मोर साढ़ू आत हे, तेकर इंतजार करत हँव यार, हम दोनों साथ हूँ, हाँ। बैठ के जाबो वहाँ पार्टी वार्टी चलही नहीं यार। चला ना जी, महू को ले जावा, पार्टी में कथा था। एक रात के बात है वो। अइसे का? हाँ, उसमें का। अब सुन ना। हाँ, बता ना। अब वो साढ़ू तो घर ले निकल गे हे, हाँ। मोर तैयार रहा कि किदे 1 घंटा हो गया यार, अभी तक ले नइ आत हे। चल ना, दोनों ओखर राह देखबो आगू में। चल, चल, मैं इंतजार करबो। चल। हाँ, चल। चल, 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 जल्दी चल, जल्दी चल, जल्दी। अरे। या भैया पहुंच गए का? अरे। तो चरण पादुका। 1 घंटा हो गे देखत देखत, कतेक एकदम लेट में आत हस जी। अरे वो ट्रैफिक जाम हो गइस हे बिलासपुर शहर में। अच्छा, ट्रैफिक जाम में फंसे रहे? फंस गए, हाँ। ये मोर दोस्त हे। हाँ। त महूँ जाहूँ चन्नो भाई संग में, एक रात के बात हे किथे, त ले जथन न यार साढ़ू। अरे भैया, ये कोई पूछे के बात हे का? हैं? तोर दोस्त हे, मतलब मोर दोस्त हे। अइसे का? चल दे, ले भाई चला। भैया, भैया। ले, चलो ना। चलो न, चलो ना, जाए बर तो आए हो, चलो न की त चल ना, त के बैठ। चल, चल रे दादा। चलना अपना मछली उछली बनाहूँ कहत रहेस। हाँ, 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 हाँ। तो कौन वाला ढाबा में रुकबो? उही मेर के? चल ना तो का हे, उही कर रुक जाबो, कोई कर होय ले लेबो न यार। अरे ले लेबो, धर लेबो। ससुरार जात हन थोड़ा बहुत लगा के जाबो तो बने लग, हाँ, घर में जाके पी लेबो। ए भाई, हाँ। सुन ना। बोल तो। हमन तो खुद माल धर के लाए हन। सही बात। सही में। अब घर डहन जाबो त बेकार हे। हाँ। चलो ना, कोई कर कोंटा कांटी में ही डहन निपटा लेथन। अरे, दे मेर चादर दिखत हे। चलो, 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 चल, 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 चल। चलो, चलो। चला, खड़ा कर दे, खड़ा कर दे। खड़ा कर दे, यही मेर, यही मेर। चलो, चलो। अरे, इही कर मान लेथन ना यार। रास्ता में कोई नहीं है, आदमी त आदमी। ले, चला। चल, ले गिलास उलास खोल। बैठा, लाए हो, लाए हो। ऐसे बैठ, ऐसे बैठ, ऐसे बैठ। ये दे, अब ते ह कइसनो करके व्यवस्था करके, अब मैं जानत रहे हो, करके ऊंचे वाले, तोर बात अलग है रे भैया। ले ना भैया। हाँ, मन करी दुकान का। चल गा। नहीं देते तो बोल कर गा, मैं तो रहे ना, का टेंशन नहीं से। चल ले, ले, ले। एक ही मतलब है। तो पैक बना। अब मैं तेला पीथों भैया। इसका चलिए भैया। हाँ, हाँ। चल, तहूँ बना। बना ना, पैक बना ना। आयो रे माँ। वाह रे साले, हैं? खर्रा के पीने वाले, तेल देख ले, पी ले बेटा, मोर राहत में पी ले। चलो, चेयर्स कर ले। चेयर्स। खाए वाए कुछू नहीं लान पान यार। चलो न, कोई के रास्ता बाट में खा पी लेबो। तभे तो मोला गुस्सा लगथे भैया। भुला गे नहीं लड़का पूरा। खाए के एक ठन खोल के धर के नहीं लाते यार तो। थोड़ा सा ना। एला धर के ना सुरता करना चाहिए ना। भुला गे हो भैया। चलो ना, चलो, माफ कर दो। भाई, गेल आज के पैक ला कर, वो चखना उखना रहितिस ना। हाँ। कहाँ चखना वखना ल देखबो यार? हाँ। उहाँ जाबो त अउ पी खा लेबो त चखना त मिलबेच करही। तेखर ले चलो, एक पैक अउ बना लो यार। कहाँ लेगबो ला? तोर एकरे सेती तोर संग म मोला पिए के मन नहीं लगा। ठीक ठाक कभू। चल लो। ले बाबू। ले चल लो। ला, आखिरी वाला यार, चेयर्स तक नहीं करे। आयो रे माँ। ए, साड़ू। बिन चखना के नहीं खवाएगा। सुन ना साड़ू। हाँ। मजा आ गया। मजा तो आ गया, अभी थोड़ा थोड़ा पिए हैं। वहाँ जाबो ना ससुराल में, वहाँ अलग से उपाय नहीं। हाँ। चलो तो थोड़ा मोला उतना नशा नहीं चढ़े। अब गाड़ी तिही चलाथस साड़ू। हमका तो नहीं यार। अरे वो आप लोग टेंशन काहे लेत हव? चलो। मोला नशा नहीं चढ़ा साड़ू। चलो, चलो, चलो बैठो, चलो भाई। आयो रे माँ। बैठो। बैठो, बैठो, बैठो। गोड़ ला, गोड़ ला। हाँ। चलो, चलो, चलो। हाँ। आयो रे माँ। ए मंजू। ए, लच्छू। आ लगी। हाँ? अउ सब बढ़िया? खुश रहो, खुश रहो। खुश रहो, खुश रहो। ले पानी वाला, हाँ? का? कैसे? हाँ? कहाँ गे रहे हो, के हो? कोन? हमन? हाँ? भैया घरे डाल ले आवत हन। हाँ, एकदम तभे सेंट, सेंट आवत। नहीं, हम हल्का, नहीं, नहीं, हल्का फुल्का। हाँ, पन्ना हम पूरा परे तो हाँ, परे हाँ, दीदी। परे। ले, एक घाव कर लेत हन। कहाँ है दाई बाबू मन, कहाँ है घट्टा ना? हाँ, हाँ, भीतर में। ले, चलो, चलो, कहाँ चलो। है? घरे कहाँ है? अब हाथ पे पानी छीट के जा, इसका हाँ। कुकुर ले छू के चल दे रही से एक दिन। ये दे हाथ। आयो रे माँ। कर बैठा था 5 मिनट, ले जाओ। हाँ, हाँ, जी, जाओ, रोटी पीठा बनाना है। हाँ, हाँ, ले, हाँ। चलाओ तो जी। फुल मार लेथन। हाँ, हाँ, दे थारे। चलो, चलो। अरे पैक बन। चल ले जी। ले, ले जी, ले जी। चीयर्स। आयो रे माँ। एकदम हार्ड है यार। बने एकदम। माल है। सुन ना। हाँ। चखना उखना तो नहीं ला साले। तो मिक्सचर, वो प्याज व्याज मंगवाना है। अरे रोटी तो बनत हे, कढ़ाई चलत हे। अच्छा, ठीक है, ठीक। हाँ, बने लागे नुनछुर, नुनछुर। हाँ, आयो रे माँ। ये लाई, एक आध रोटी वोटी होती त लाते वो एक आध पीस। हाँ, हाँ। एक आध रोटी वोटी दे ना। ये कोन हे? हमर ससुर का। अरे यार, हाँ, हाँ। हैं? हमर ससुर तक नंगत पी खा का आत यार। वो पी रहे थे, ज्यादा लोड है। ले आ। अरे। आयो रे माँ। ससुर जी। दमाद भैया हो, ये दादा। प्रणाम, प्रणाम। बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठो। बैठ। भाई गए, ये तो हमू मन ये तो आ, हाँ। अच्छा, तिहार वाले तो। थोड़ा बहुत, थोड़ा बहुत बचाए है। अच्छा। इधर आप ही मन बराबर ले, ले। काहे महू आदत से नचात हूँ ना, से ले, ले। आयो रे माँ। ये देखा, ये तो तोर बर मैं बढ़िया वाला लाए हँव। हाँ, अइसने लाय कर दमाद, अइसने लाय कर। ले, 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 ले। हाँ, चल लगा ले, लगा, चल। अरे देख, देख। काय करबे दमाद, रात कन के उतरे नहीं हे। अच्छा, अच्छा। उतरे नहीं हे। हाँ, तो थोड़ा चढ़ा। रात कन के नहीं, अच्छा, एक बात बतावा। हाँ। तिहार बार के यहाँ कइसे थी, कोई कइसे पियत पावत हे ना? भाई के चुटही ला पिला हन। अरे यार, ससुर भी अइसे पूछथे यार। चल, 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 हम नहीं चल, चल देबो, फिर बदला दे। नहीं, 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 नहीं। अइसना मत कर, अइसना मत कर। तो बेटी मन के माया हे, तो वो दमाद मन के नहीं हे। मजा नहीं आया, जैसे ये हलक के नीचे उतरे थे ना, तो कुछ और दिमाग बैठी। उतार, उतार, उतार। उतार, नीचे रह, उतार। रोटी पिठा लाओ। ए, चुप। ला, ला। लावत। नोनी, अब पानी लेके आबे। चल, चल लो। चल लो, लो, लो। चलो, चल, खाओ, खाओ। मजा आ गया। मजा आ गया। अच्छा लगिस हे घर के रोटी हा? अरे, एक नंबर। कइसे बाबू? मैं सोचे नहीं रहे हूँ। हाँ। दुनियादारी ले हम शिक्षा देथन, हमरे घर में खुद ए बेदी लंका ढाए वाले इंसान। काय करबे बेटी, ए दमाद लइका मन महू ला बइठार दिचो, एक तो रात कन के तिहार बार नशा ह फटे नहीं हो। ए मन ला तो जतका बेर आए, ततका बेर के मैं भाग डरे हूँ। हाँ। मोला तोर से भी उम्मीद नहीं रहिस हे। तो तीजा तिहार काबर रथे, इंसान ह उपास धास इकर नाम से, इकर आयु लंबा होए कहिके, त ए मन ह जहर ला पी पी के बइठे, अउ त इहाँ बइठ के मजमा लगा दे हे अउ। अरे काय करबे बेटी, महू ह इखरे संग म आ गे वो। अबे जा ना बे, घर टाइम जा, मूड मत खराब कर, नहीं तो तमाचा मार। देखत हस तो दीदी। पिए खा, चल भाग बे। ए दमाद, हाँ? अइसना मत तो बोल गा। अरे ते सोच बे, घर में रांधो गाढ़ो ना, हमर का भांटो तोहरा मन बा तो हमन हे अत्ता रोटी पीठा बनाथन। हाँ भाई। देखा तुम कुछ नहीं बोले। चिल्लाथे, हैं? गोठिया तको नहीं तो काबर नहीं कही, हैं? तुम कुछ नहीं बोले। उपास हन हमन, हाँ? तोहरा बर तो रोटी पीठा बनात हन। जा। देखा बाबू ता है, तेसने करबे का है, ले बता। अरे, हम का करबे नोनी, एखर चक्कर में वो महू गए हो गए हो। चलो, चलो उठो, तुमन जाओ तो। हाँ, जाओ, जाओ। चलो, बनाओ जी। लेके बने बेचारा। पिया तुमन, हाँ, अउ का कर? चल, बनाओ, बनाओ। देखा था कि मतलब, इकर उपास ए, दमाद बा, अब सुन ना। हाँ, बोलो। ओ लइकन मन मोर रिसा गे, मैं जात हँव, बनाए ला जात हँव, हाँ। जा, जा। हाँ, पर अरे। आराम से, आराम से। मजा आ गया साहब। मजा आ गया। प्लान बनाया इतना, माँ कसम, दिल लग गया। मजा आ गया। ऐसे मिलना चाहिए सस ससुराल में, तो थोड़ा मजा आ जाथे भाई। मजा आ गया। अब ले महू शादी करहूँ ई बात में, त फिर मोर ससुराल जाबो ऐसा नहीं। देख, आगे में बे, साले जी रहा नहीं तो। जुड़वा साले बड़ा ही मारे। ते घर दई दो। ए देरी ना बिल्कुल नहीं। अब ऐसने पीबो। इससे करत हन पी। इकर मन बर हम उपास हन, लांघन नहीं है। हमर करम टूट जाए, उपास होइगे। ऐसने के बिहार ले बताऊं, कोई ना उपास है, ना देख दारू पी के हम ही मन ले उल्टा पुल्टा कहत हे। तोला मना करे हँव, मोर बिहाव मत कर दाई कहिके, तभो होई कना को बिहाव करे। तोला मैं मना करे नहीं रहेंव। बेटी, कोनो के पेट ला धरे हो, इतना वही दमाद हो, अंग्रेज के घर अंग्रेज के कहिके हो। ए, बड़े सुख से रही, आयो रे माँ। संसार में करथे बेटी, तैसने महो तो बात है। बाबू भी रहिस उनकर संग में पिए बर, तेला तो देख मना करे छोड़ के वो पिए भिड़ गे रहिस ले बता। बेटा के तो अउ आगी लगे हे, ओला तो अउ आगी लगे हे। बेटा दमाद ला समझाथे तब अपने मरे लेवत हे। हाँ, बाबू मना करे तब वो चप्पल धरे ला उठा रहे थे। अउ तोर बाप हा खड़े रहिसे। पिए तो रहिसे। का बतावँव बेटी, अब जउन होना हे त होगे बेटी। मैं का करँव, मोरे करम म फुटाए वइसना दमाद हे कहिके, मोला सुख से आही कहिके, सुघर रही मोर दमाद बेटी मन। सबके बेटी दमाद ला देखत हँव त मोरो आत्मा का दुखत होही, अभी एला ए हालत देखत हँव त, हैं? का करँव? हे भगवान, अइसना दमाद, अइसना तो कोनो के बैरी के बैरी ला जान देबे भागे त मोरे फुटा करम हे भगवान। मैं का जानँव बेटी, मोर बेटी मन ला ए हाल होही कहिके।